सखी रहनी सन। अब बताओ हमारा के बियाह को के ले गेल, हमार सिल टूट गेल, तोहरे सिल ना टूटल। ओहो तो का हाल बा भाई लोग। आई होप कि बढ़िया होगा लोग। तो भाई लोग आज ढेर बकचोदी ना होई, आज डायरेक्ट मुद्दा के बात होई। तो भाई लोग मुद्दा ई बा कि जब तक 76 भौजी मनिया से ना, जब तक हम रेलत रहे तो भाई लोग ऐसे ही तनिक प्यार सपोर्ट बनौले रहिए लोग। तो वीडियो देखे से पहले हेडफोन जरूर लगा लिए लोग। तो शुरू कर जाओ बकचोद रोस्टर के रेलाई। एगो बात कही तके ना ना भौजी तू एगो ना 10 गो 20 गो तेरा जितना कहे उतना कह, लेकिन बढ़िया बढ़िया बात कहियो। अगर जे गलत कहलू तो तोहरे के रेले खातिर हम आइल बनी, आ तनको गलत कहलू तो इतना रेलाई होई नु कि दांते चियार देबू। तारू कथी बोलला उतर बॉयफ्रेंडवा के का हाल बा? बहुत अच्छा बा। तो ए भौजी तू झूठो मूठो का लाड़ मत जरावो, डायरेक्ट मुद्दा पर आओ और ओकर से पूछो कि ओकर बॉयफ्रेंड आवेला तो कुछ करबो करेला। कहां से हैं? ने आवेला कि ना कहियो कहियो भेंट करे? आवेला। कई बार ले गेला? अरे तोरी बहन तो छिनरी, हम ई बात ना कहले रहनियो, हम ई बात पूछे कहले रहनियो कि पूछ ओकर बॉयफ्रेंड कि पढ़ेला कि बहिस चरावेला कि नौकरी करेला। तू तोहार बहिन चोदू पूछो तारू कि कई बेर पेलेला। आ जब पूछ देले बाड़ू तो सुन ला, हमू सुन ली 50 बेर। 50 भी? सुन लेलू तोहार बहिन चोदू भौजी ई 50 साली पेलवावे ले, आ तू 50 साली पेलवा लेलू नु जहिया तो हमारा तो बुझाता कि भंडारा फेंक देबू। अब केतनो बानी सन तो अब तो हमार पहले बियाह हो गेल, तोहार तो अभी बियाहे ना भइल। केतनो से हमनी के एक साथ पढ़त रहनी सब। ए भौजी तोहरा ई इंट्रोडक्शन देला के जरूरत नहीं है। हमनी के पहले से हमरा का पूरा भाई लोग ई पता बा कि तू कितना बड़का रंडियाइल रहलू। अगर तोहार टाइम पर शादी ना होइत नु तो अभी तक तो तू कितना हाथा भरवा देले रहत। बात तो सही है। पहले पता बा तोहरा से एक दिन चुपे चोरी हमरा के कहाँ लेके गए भेंट करे? ना ना हमरा पता नहीं खे, तू ही बता दो कि तोहरा कहाँ लेके गई रहे। ओ कथी बोलला? ई का बोलला? ऊ कह के हमर लाड़ मत जरावो, फ्रेश बताओ कि ऊ कहाँ ले गई रहे। सरसों में। सरसों? अच्छा 76 जब ऊ तोहरा के सरसों में लेके गइल तो ऊ का कइलक? हमरा एक और जवाब चाहिए, जवाब दो। इतना नु कस के ठोकले रे हमरा के, बाप रे बाप। तो वही दिन से मुँह ठोकाई लेके आज ले अपन डाढ़ के दर्द अभी नहीं है। हाँ भौजी हाँ, ई बात से हम एग्री करतनी, हम ई बात मानतनी कि तू इतना कस के पेलवैले होगबू कि तोहरा डाढ़ में अभी ले दर्द बा। तो एगो उपाय हमरो बा, तनी ध्यान से सुनियो। हमारा गांव में बा एगो साढ़वा, जाके चाट लियो ओकर लड़वा, तोहार डाढ़ के दर्द ठीक हो जाए। अब हतार बानू ऊ तो बाटे ठीक के काम करेला, काचे ने बोलेला। अच्छा भौजी तोहार शादी भी हो गई, लेकिन हमरा आज तक पता ना चलल कि आखिर तोहार भतार का करेला। तार पर तो तारी छेवेला ऊ। भतार हाँ, पासी है वो। हमर भतार पासी नु। अच्छा तो तोहार भतार पासी हो, तब तो तार पर चढ़े उतरे में ओकर सामान खिया गइल होई। तबे कहीं कि एकरी बहिन चिदोई छिनरी फुलवारी काहे घूमतिया। बड़ा हरामी हो बेटा। कबो कबो कहेला नु कि घर दुआर छोड़ दो आ चढ़ तार के गाछ पर हम के प्यार करल जा। अच्छा भौजी तो तोहार भातरा कहेला कि तार पे चढ़ के प्यार कइल जाई, आ कबो लाड़ पर चढ़े के ना कहेला का? तो भाई लोग आज के वीडियो यहीं समाप्त करतनी। अगर वीडियो अच्छा लागल होई तो लाइक कर दिया लोग, कमेंट कर दिया लोग, और शेयर भी कर दिया लोग भाई लोग। अगर चैनल पे नया बड़ा लोग तो चैनल को सब्सक्राइब भी कर लिया लोग। भाई के चैनल को गार्दा उड़ा दो लोग यार, गार्दा।